के बतिया बताई कैसे हो, मनवा के बतिया बताई कैसे। पियवा रुसल बाए ननदो मनाई कैसे, पियवा रुसल बाए ननदो मनाई कैसे। 2 दिन से रुसल पिया खाना ओ ना खाला, 2 दिन से रुसल पिया खाना ओ ना खाला। आगे पीछे चली उनके बतियों ना माने, आगे पीछे चली उनके बतियों ना माने। हे जी टूट गइल चूड़िया खनकाई कैसे, हे जी टूट गइल चूड़िया खनकाई कैसे। पियवा रुसल बाए ननदो मनाई कैसे, पियवा रुसल बाए ननदो मनाई कैसे। सखी मारे तनावा सहेली मारे तनावा, सखी मारे तनावा सहेली मारे तनावा। ए हो बाली उमरिया समझाई कैसे, हो बालिया उमरिया समझाई कैसे। पियवा रुसल बाए ननदो मनाई कैसे, पियवा रुसल बाए ननदो मनाई कैसे। हे जी मनवा के बतिया बताई कैसे, हे जी मनवा के बतिया बताई कैसे। पियवा रुसल बाए